राम राम भाइयों, क्या हाल आप सभी के? तो भाई आज के दवादसी, अर दवादसी होया करै बाबा श्याम के नाम पे। जा तो भाई लेके श्याम का नाम, हम लागे करण काम। भाई तड़के उठ के अपने नहा धो के मैं चाल पड़ा था पंडित जी के। भाई दादा के जाके ने मन्ने दे दी भाई दादा तै खीर। खीर भाई दादा ने घाल दी दूसरे बर्तन में, अर मेरे तै प्रदान कर दी भाई जो खाली डोली थी वा। अर फेर भाई इतने मैं सोचने लग रहा था कि दादा एकला इतना काम क्यूकर कर ले है, पर भाई आदत हो जा है। फेर भाई दादा दे के दक्षिणा अर भाई पाँच उचकार के मैं चल पड़ा था वापस अपने घर की तरफ। फेर अपनी बाइक ने ठा के ने मैं पहुँच गया घर पे। घर पे जाके भाई मन्ने लगाई जोत अर चढ़ाया बाबा के आगे फूल। अर फेर चाल पड़ा था भाई मैं अपनी डोली ने ठा के म्हारी माता श्री के साथ मंदिर में, क्योंकि भाई जो मैंने काल जो प्रार्थना करी थी बाबा के आगे, वा तो पूरी होएगी, तुमने काल आले व्लॉग में देख्या भी होगा। ओके भाई, thank you तो बोलना जरूरी है, न्यू कोन्या कि भाई बस मुसीबत के टाइम पे याद करांगे, अच्छे दिनां में भी याद करना चाहिए। फेर भाई अपने शुभ चरण मंदिर में रख के ने मन्ने लगा दी भाई धूप अर बाल दी भाई बाबा के आगे जोत। अर जोत बाल के ने मन्ने कर दी भाई thank you याचन अपनी चालू, बाबा thank you बोलण खातर। इतने में मेरी मम्मी भी साइड में खड़ी थी, न्यू बोली, "क्या की thank you बोल रहा है?" मखा, "मैं स्कूल छुट्टी मांगी थी।" न्यू बोली, "आज पाछे नहीं मांग रहे, नहीं तो काट दूंगी सुसरे ने।" भगवान के कोई इसी इसी मन्नत मांग्या करे, हैं? और बार अपने काम पे ध्यान रख्या करे। फेर मम्मी ने अपने छो कम करके ने चढ़ा दी बाबा के आगे खीर, अर चले गए थे हम अपने दादा शिवनाथ जी के मंदिर में। इनकी मानता के बारे में मैंने आप तै काल बताया था। जद भाई हमने लगाई जोत अर चुचकार लिए भाई दादा के पा। फेर चले गए थे हम अपने हनुमान जी महाराज जी के मंदिर में। मंदिर में जाकर ने मन्ने भी भाई thank you बोली सेम, पर थोड़ी मंदी आवाज़ में, कदे मम्मी ना सुन जा। अरे भाई बाबा की दया तै मन्ने चढ़ा दिया था बाबा के आगे फूल। अर फूल चढ़ाने के बाद मन्ने करी बाबा की आरती अर चाल पड़ा था मंदिर की परिक्रमा लगाण। फेर मंदिर की परिक्रमा लगाण के बाद मन्ने देख्या भाई आज मंदिर में साफ सफाई बढ़िया हो रही है। खैर भाई लगभग नया मंदिर 2 साल हुए बने ने, तो कार्यकर्ता ही थोड़ा बढ़िया तरह साफ सफाई करते रहे हैं। मंदिर भाई कती सुथरा लागे है। पहले आले मंदिर की मेरे धोरै वीडियो है नहीं, थारे तै दिखाऊँ मैं पहले आला सीन अर इब का सीन। फेर भाई अपने चाल पड़े थे हम बाबा तै धोक धाक मार के ने वापस से अपने घर की तरफ। ना ना लागदार, इतनी जल्द थोड़ी ना मंदिर का करने जाया करें। मैं चाल पड़ा था अपने शिव जी आले मंदिर कान्नी, अर मम्मी पाया पाया आली थी, क्योंकि भाई मम्मी ने जो मेरे तै काल बात कही थी, वा बात तो मेरे याद थी। आज उन्ने मत कही है ना बाइक पे चालो, मम्मी उन्ने पैदल ही आ गई चुपचाप अपने आप पे। फेर भाई मंदिर जाके ने हमने चढ़ा दिया भाई बाबा के ऊपर जल, अर जल अर्पित करके ने हम लागे बाबा की जोत बालन। फेर भाई सबसे पहला भीतर पहुँच के मन्ने भजा दिया कुत्ता। अर भाई कुत्ते ने भजा के ने, यो कुत्ता बड़ा चाला का, भाज के नहीं देवे, फेर थोड़ा धमकाना पड़े जब ये भाज्या। फेर कुत्ते ने भजा के मैं आ गया था भाई अपने कार्य प्रगति पे। मम्मी ने भाई जो ऊपर बंटा था वो कर दिया खाली, क्यों भाई दोबारा भर के ल्याणा था ताजी जल का। फेर भाई मम्मी तै कही, "मम्मी थोड़ा जल्दी रिता ल्यो।" मैं बोली, "बोल बाला खड़ा रह, घणा टांग ना अड़ाया करे।" फेर लेके अपने बंटे ने मैं चल पड़ा था बाहर की तरफ, क्यों भाई नलका तो म्हारा मंदिर के बाहर ही है। फेर भाई बाहर जाके ने मन्ने चलाया भाई नलका, अपने हाथ दिया थोड़ा कष्ट। फेर नलका चला के मन्ने भर लिया भाई अपना यो बंटा। कती पणियार आली फीलिंग आ रही थी बंटा भरण, और मंदिर में आ रहा हूँ, इसी बात नहीं कहा करे। फेर भाई उन्ने बंटा लेके मन्ने चढ़ा दिया भाई बाबा के ऊपर। फेर मैं चला गया भाई तिलक लेके ने सारे बाबा के तिलक करण। सबसे पहले करा भाई मैंने बाबा का जलाभिषेक। फेर जल तै बाबा नवाण के बाद मैं चल पड़ा था भाई अपने तिलक की डिब्बियां ठा के ने बाबा का तिलक करण। फेर भाई सबसे पहला मन्ने कर दिया भाई सारे बाबा का तिलक। अरे भाई अपना लाग लिया था, मम्मी भी अपने जो धूप धाप बालन लाग गई थी। इतने भाई अपना चंदन की डिब्बी ठा के ने, या बात तो खैर सही है, अपने तिलक तो मैंने कर ही दिया, पर भाई एक बार में ढंग तै ना, जैसे दोबारा तक कर तिलक। फेर अपना तिलक का प्रोसेस पूरी करके मैं आ लिया था अपनी दूसरी वाली प्रोसेस पे, अक भाई और भी चीज़ें चढ़ा करे बाबा के ऊपर। फेर लेके ने भाई दूब अर मन्ने चढ़ा दी भाई सबसे पहला अपने भोलेनाथ पे, अर फेर बची होड़ चढ़ा दी थी मन्ने गणेश जी महाराज के ऊपर। एक दी मम्मी तै अर एक चढ़ा दी भाई मन्ने शिव जी के ऊपर, बाकी मन्ने अर्पित कर दी गणेश जी के चरणां में, क्योंकि भाई यो भी शुभ रहा करे गणेश जी के चरणां में हम दूब अर्पित करां हाँ। दूब मतलब दुर्वा। भाई कई सारे माणसां ने के बेरा दूब समझ में ना आवे, हम समझा दे कोई दिक्कत ना है। फेर मन्ने चढ़ाए भाई बाबा के ऊपर चावल अर भाई फूल। फूल अर चावल चढ़ाने के पश्चात मन्ने ठा लिया भाई अपना गेहूँ का वो चुग्गे का क्या कहा करो उसने, डिब्बी, हाँ डिब्बी। फेर भाई डिब्बी लेके ने मन्ने चढ़ा दिया भाई बाबा के ऊपर गेहूँ माने अन्न। अब ये अन्न चढ़ा के ने मन्ने लगा दिया भाई सारे बाबा का खीर का भोग, क्योंकि भाई आज तो दवादसी है, मन्ने बताई था तै। और बाकी सारे बाबा पे चढ़ाया सही, पर इन देवता पे भी हम चढ़ावाएंगे। फेर अपनी 2x की स्पीड पे मैं लाग गया था सारे बाबा पे खीर का भोग चढ़ाण। अर भाई बारी बारी सारे देवी देवता पे मन्ने चढ़ाई खीर। इतने भाई मम्मी ने कर दी अपनी आरती चालू। मम्मी ने करी इतने में ओम जय शिव ओमकार की आरती। अर फिर आरती करके मम्मी बताण लगी मेरे तै अगला कार्य। इतने में देख्या था भाई, मैं तो वो काम में लाग रहा था, न्यू बोली, "साइड दिन पायन चला ले, ठीक सै, एक ही काम में लग रहा, घणे सांझ करेगा के?" फिर मैं भी अपनी स्पीड तै लाग गया था काम ना करण। अर चाल पड़ा था मम्मी के अगले कार्य की तरफ। फिर मम्मी का अगला कार्य था, अक बोल बाला खोल ये चिटकणी ने भाई, क्योंकि यहाँ पे हमारे विष्णु भगवान और इनका स्थान अलग रहा करे। फिर मैं चला गया था अपने हनुमान जी महाराज की जो शिव जी मंदिर की जो मूर्ति है उस पर खीर चढ़ाण, और मम्मी ने कर दी भाई विष्णु भगवान की पूजा। और फिर मैं भी आ गया था इतने में। फिर डोली रख दी मैंने उसके अंदर, और ले लिया था भाई अपना चून, क्योंकि भाई यो बवाना था मन्ने बालजोड़ में मछलियाँ के लिए। हम भाई गैल गैल मछलियाँ खातर भी लेके आया करा, क्योंकि भाई इन्हें भी भूख लग गई, इन्हें भी तो खाना चाहिए। फिर भाई चून डाल दिया मैंने मछलियाँ खातर बालजोड़ के अंदर, थोड़ी सी बीच सी में, ताकि भाई मछली अच्छे तै खा सकें। फिर पहुँच गए थे माता रानी के मंदिर में, क्यों भाई बाल दी थी माता रानी के आगे भी जोत, और बोलना thank you. फिर आ गए भाई हम बाहर, बाहर आके कर दिया भाई हमने पीपल देवता की पूजा, और बोली भाई thank you. और फिर चाल पड़ा था अपनी धन उठा के वापस अपने घर की तरफ। अर भाई जणु घर ने पहुँचा, तो भाई मम्मी ने चढ़ा दिए भाई घर के दोनों कॉलम्स, मतलब कोले। और भाई भीतर जाके देख्या तो भाई बन रहे था आज जवे की खीर। फिर भाई अपने खीर खा रखा के ने मैं चल पड़ा था मेडिकल स्टोर की तरफ, क्योंकि भाई हमारी माता श्री को हो रही थोड़ी सी सांस की प्रॉब्लम। के ना भाई उसका नाम ना बेरा हो, बेरा तो मन्ने भी कोन्या, तो अपने गूगल पर सर्च कर लियो, ठीक है। फिर भाई अपने कैप्सूल ला कर मम्मी की चढ़ाई भाई भाप, और मैं चल पड़ा था कालियाबास की तरफ, क्योंकि भाई मन्ने करवानी थी अपनी स्कूटरी सही खटारा। फिर भाई मिस्त्री के पहुँचा, इतने में आ गया भाई तेज बारिश। पहले तो लगा था भाई घाम लिकड़ा तो बारिश ना आवे, पर या तो इसी आ गई, डटे ना थी। मन्ने भाई आधा घंटा तो मेरा उड़े वेस्ट हो गया। अक भाई बारिश कद रुकेगी, फिर थोड़ी हाण बारिश तो रुक के गई और मैं पहुँच गया था अपनी जिम में, क्योंकि भाई स्कूटरी सही होई कोन्या ठीक सै, अपने टूटी फूटी चला लेंगे थोड़ी बहुत साल। फिर भाई अपने मैं पहुँच गया जिम में, देख्या तो कोई भी ना आ रहा, मैं एकला पहुँच रहा हूँ जिम में, तावड़ा आ गया था मेरे ख्याल तै मैं। अरे भाई मैंने करे अपना बाइसेप्स की एक्सरसाइज, फिर भाई अड़े बारिश आ गई। बेरा ना भाई के साका हो रहा है, कदे घाम लिकड़ा है, कदे बारिश आ जा, कदे घाम लिकड़ा, कदे बारिश आ जा। फिर भाई अपने बारिश ख़त्म होने के बाद मैं चल पड़ा वापस अपने घर की तरफ। बोलो जय श्री श्याम भाइयों।